चाल, तन्नै बांधूंगी। न्यू बिना कोनी मानना तू, सब दिन हांडे जेगी। कदे ना कदे पड़ना, खूंटा पे बांधे बिना काम कोनी चालै। सरक ले। आए बेटी चंपा। हाँ बाबू। घणी हाण होई बाट देखूं था घरां, तू आई ए नी घेर म्ह तै। तो काम थोड़ा है के बाबू, घरां के धरे है, सब दिन ओड़े नी थी, ईब आई हूँ मैं तो उरै। बेटी, वो सतबीर का छोरा कई बै आ लिया घरां, अर मैं भात में जावां आज, अर मन्नै भी जाणा सै। बेटी, किमे पीसा धेली दे देंदी। घणी गिन्नी दे के भूल रह्या है के? तन्नै खुद नै तो अक्ल है कोनी, कित जाणा चाहिए, कित नी। आए बेटी, किसी बात करे तू? अपणे परिवार में है, अर वो भी मेरी बेबे लागे हैं। मैं पाटड़े पे नहीं चढ़ूंगा, और कौन चढ़ेगा? घर घर के रिश्ते निभ जा, थोड़े है के? बाहर के टेंडर ओटण लाग रह्या। संभाल तेरी प्लास्टिक की पिप्पी नै, सारी लुगाई में मेरी थू थू करवा रखी है मेरी सौकण नै रे। आज के बाद नाम आ गया ना मेरा, गाड़ दूंगी आड़े मेरी भाभी नै। फिर बगा के क्यों मारे है? मन्नै न्यू दे थी के ल्या के नै, आराम तै दे के आई थी, आराम तै देणी चाहिए। आराम तै देण आले तेरे लक्षण कोनी, ठीक सै ना, आराम से। अच्छा। बड़ा तन्नै सोना का मटका दे दिया मेरे तै। फिर ले देख ले बाबू, घर तै सामान देवां, फिर कुहावां इसकी। बाबू ने इसमें के कह है? ये खुद से बोलण जोगा। घणी स्याणी ना बणे, शर्म कर ले, सुसरा लागे तेरा। ते सुसरा होगा तेरा, मेरा तो किमे कोनी लागदा। ये चुप हो जाओ। सुसरा। के पीपी, के पीपी की बात है? क्यों रोला कर रही हो बेटी? देख ले बाबू, इसनै जरूरत थी, मन्नै तो घसड़ देणी काढ के दे दी घर में तै। चीनी घाल राखी थी, चीनी रिताई थी। ओ, रहण दे चीनी की बोरी, देखी ना तू इसी बड़सर। मेरी भाभी आली, तो आगे किमे लेण आ जाइए, जे तन्नै दे दूं तो। आए बेटी, क्यों रोला कर रही है? सामान तो मेरा ल्याया ओड़ से, थाम के गेल्या ल्याई थी, कोई सी हो बरत ले, के दिक्कत है थामने? बुड्ढे बीच में नहीं बोलेगा, न्यारे न्यारे हो रहा। जो सा सामान बट गया नी, वो उन उनका हक में हो गया, ल्याया कोई भी हो। ओहो, रहण दे, ल्याया कोई भी हो तो न्यू कर, इसने भी तू तेरे हिस्से में ले जा। मैं तो ये जोड़े हाथ में, हम तो धाप रहे हैं सारे देख देख के ने। यो तो सै मेरे हिस्से में, तन्नै किस दिन टूक दे दिया इसती, खप्पर भरणी। ओहो, रहण दे, भाभी मेरी सौकण आई है उरे, रोटी मेरे धोरे खावे यो, आवे दोपहरी में भूखा मरदा। रोटी पड़ी सै के? कमी तो सारी इसे की है, फिर भी इसे की मेर लेवे, किस दिन टिक्कड़ खाया है? ए बेटी, मैं कोई सी की मेर कोना लेंदा। मन्नै तो तू न्यू बता दे, भात में जाणा के ना जाणा है। किते कोनी जाणा, बस किसी में कोनी। काढ ले। देख्या नी, भेज दिया था ना भात में। अरे एक बात सुन ले, आइंदे दिन पाछे म्हारे घरां नी आ जाएगी, बता दी है। कुण आवे है? मैं तो वैसे भी दर्शन करके राजी कोनी थारे घरां। के है थारे घर ने? टेम बतावेगा। आइए तू इब कल। मजबूरी में पैर धरां हां, नी तेरी तो शक्ल भी कोनी देखदे हम। तेरी शक्ल अच्छी है सुथरी, जब मैं देखूंगी। रहण दे भुंडी शक्ल की। सौकण रांड, पिप्पी का ढक्कन और तोड़गी। एक तो चीज देवां घर तै, अर फिर इनकी सुणो। मैं देऊंगी कल कोई भी सामान, आज ये लेण ने मरदे हो नी तो भी कोनी आऊं थारे घरां। ये आड़े कुआड़ गिरवाएगी ना, और सारे कुआड़ां की हत्या करवाने लगी। हाँ, तो उरा लागे रही है पाड़ दिवाड़ करना, तेरा बाप ने कोनी समझा सका के? मैं इसे मारूंगा खुरपी सी का, गेड़ी के बांगड़ उरे। कहूँ था ना उन्होंने, इन कुआड़ां का पेंट मरवा के ना रोड़ा चढ़वा लेने दे मन्नै चुबारा में, ठीक रहेंगे ये। अच्छा, ये चढ़ावेगा गले एड़े तू? किम्मे कोन गले रह नहीं गए। घणी बकवास तो करा ना इन्ना, पहले तो इन्ना हो ले, बात करनी है मन्नै। न्यू बता, उनका भात में जाण की के जरूरत आपां ने? किसका भात में? मुंह तो बोल दे कोनी, देख गया हमने राजी कोनी, उनका पाटड़ा चढ़ांगे के हम? साले लगा वे म्हारे। रे मेरी सुसरी, तू फालतू बोलण लाग रही। बस यो ही काम होता ना, न्यू भी देख ले किन्ने खड़ी हूँ मैं, आस पड़ोस में सारे देखण लाग रहे हैं, बेशरम। बेगानी है तू। बेगानी है। के गलत कह दिया मन्नै? मेरे भाई में के कमी थी? वो दूजबर रांड हांडे गलियां में टक टक करदी। सुथरा छोरा था, घर बस जांदा। परिवार का नाता कही थी अगल्यां ती। ठीक सै, अर तेरा भाई भी दिखाई दिया था। अगल्यां के जिद नहीं पसंद आया तो धक्का तो छोरी ने भेज दिया के? अच्छा, किसा क पसंद आओगा? कमी थारा में ही है। अर इसा बाप भाईचारा आला है नी, तो मान जांदे वे। कोई जरूरत कोनी किसे का जाण की। हो रही थी, बाबू जाओ था तो चले जाओ रे। क्यों? बूढ़ा आदमी है। क्या खातर? बोल ना वे अपने गेले ढंग से रे। मेरी बात सुन ले, थारी बोलगत के कारण तो ये घर के दो बारणे होगे। अरे माँ के थामन 13 दिन कोनी होने दिए, पुरुष तो पहला थामन बांगड़ा बजा लिया। हैं? थामन कर तो इस परिवार गेले बहुत बुरी राखी सै, लेकिन नू सोचा हाँ, आ कर लिया शर्म, उरो सी भी कर लिया शर्म, उरो सी भी शर्म। अरे थामे बेशरम होंदे जान ला रही है, तू चढ़ के छट्टा लग रही दंगा लड़ने। एक बात बताऊं के, शर्म थाम नी, मैं कर रही हूँ, जो इस घर में टिक रही हूँ। एक दिन भी नहीं रहना था मन्नै, थारे लिच्छण देख के। अरे मेरी सुसरी, तू गूठा जाड़े लुगाई, करण धरण की तू सै किमे कोनी, हैं? और जे किमे सांगे होंदी तो की जीण दे तू। राजी सलाह दिखाने लाग रहा हूँ, ये ले दे के एक बाप बच रहा है, इसने जी लेने दो, ना मारो इसने। हाँ, हाँ, सारा गाम का फांसी ए मैं तोड़ूं, मेरे कारण सारे मर्दे चालै। तेरे बाप के किमे अल्ला पल्ला तो है कोनी, बात करै बड़ी बड़ी। किमे लेके जागी के? लेके के जाऊंगी? तेरे बाप ने बस यो एक रे, खाया और पाच्छे को पकड़ हाथ फेर दिया। घणी निर्भाग लुगाई पल्ले पड़गी भाई। मन्नै इसा ढंग दिखा, पैर तो पड़ै कोनी। ये कुआड़ ले जाऊं, भोंकण दे दी मेरी सुसरी नै आड़ै, नाश करवावैगी। साड़ की लाकड़ी, के बता कड़ै पावै। इसके बाप के रुपये लाए करे हो ना, इतनी बेरा लग गए। अरे के करके छोड़ेगी? आड़े राखण की सलाह है के? ओहो, ले, तकाजा मचाए राखै 24 ही घंटा, और कोई काम कोनी किया आपने? एक बात बता मन्नै, मैं नौकरी लाग रहा हूँगा, खुद का काम कोनी करता, ओड़ा टाइम टेबल है, उसके हिसाब तै जाणा पड़ेगा। के बेरा स्याणा, 1 मिनट भी ऊपर नीचे हो जाए ना, मेरा तो जमा जात लेण नै तैयार हो जाए है। सवेरे पहला सिलेंडर दुखी कर दे है जमा, बेरा नी के गैस चालदी ए कोनी उसमें। किम्मे दुखी कोनी, मैं न्हाण की लिकड़या नै, तौलिया खातर रुक्के मारता रह गया। तू घरां ए कोनी थी, के बेरा कड़ै मीटिंग चाल रही है तेरी। आहो, रहण दे, घरां कोनी थी, मैं घी खातर जा रही थी। अपनी तो भैंस के बेरा कद ब्यावेगी। मखा ल्या के नै घी, अर इब घाल दियो किमे थारे खातर। या बात तो ठीक है। फिर? फिर या भी अपणे टेम सर ए ब्यावेगी, टेम तै पहलां कोनी ब्यावै। फिर वा ए बात सही, जाड्डा में तो चाहिए किमे घालण खातर। अरे तो कम तै कम बता के चली जाया कर, किते बाहर भीतर जावै, मैं आड़ै नू देखे जाऊं कित चली गई। जाण नै किते इंग्लैंड जाऊं थी के मैं? ठीक सै, कर ले काम, मन्नै भी क्यूं वार करै है। हाँ, ठीक सै, वार होई पड़ी है तन्नै तो। 9:15 बजवा दिए। मन्नै बजवाई है? ना, मन्नै बजाए हैं 9। घड़ी में टाइम बढ़ा दिया मन्नै। अच्छा, ईब तू अड़ै बक बक करण लाग रही, तेरा टाइम खराब नहीं होता? हाँ, आदमी सो भी ना तारो फिर। हाँ, सो भी ना तारो, 24 घंटे मेरे सर पर नाचे जागा, और कोई काम ए नहीं। लागै तो मन्नै प्रियंका आया। आए, प्रियंका सै के? बाबू। हाय बेटी, ठीक सै? मैं ठीक सूं बाबू, थम सुनाओ। जोगी, मैं तो बस में देखदा हूँ था, पिरयाणे में कोनी आई मेरे तो तू। ते मैं भी डरदा कोनी टोक्या, मखा देख रहा कौन हो। ओ बाबू, टोक लेंदे, दिखे गई थी तो। ये भीड़ घणी हो रही थी, मैं पाछे बैठा था। अच्छा, मेरा तो ध्यान ही ना पड़ा। किन्ने जाके आए हो थाम? ये की थी ना, मैं तो शहर में जा रहा था, थोड़ा आँखां तै कम दिखणा शुरू हो गया है, मखा इलाज करवा ल्यूं। अच्छा, फिर के बोले डॉक्टर? चश्मे चुश्मे बनवा दिए के? हाँ बेबे, कहा तो था चश्मे, फिर भाई तै कहूँगा, पीसा धेली की जरूरत पड़ेगी, जे देवेगा तो। दे देगा बाबू, देवे क्यों ना गा, और कौन देवेंगे? इब कदे बेबे, तन्नै घणे दिन में गेड़ा मारया बेटी। बाबू, घणे दिन कित होए सैं, इब साल 6 महीने तो होए जावे हैं। ए बेटी, न्यू सै, जी कोना लगदा मेरा, याद आए जा मेरी बेटी की। कोई ना, तौली आ जाऊंगी बाबू। और चाल, इब सारी बात आड़ै गाल में करेगा के? ठीक सै बेटा, चल। आजा बाबू। सारे ठीक ठाक सैं। भाभी, राम राम। और ये राम राम, आगी के तीसरे दिन तू, पाग्या यो घर है, शर्म ए कोनी आंदी तन्नै तो। आए बेटी, न्यू क्यूकर बोलण लाग रही है तू? घर आया मेहमान तै न्यू बोल्या करै? तू तो रहने दे बुड्ढा, तू है कोनी करम का किसे का, तन्नै बुलाई होगी या? ना ना भाभी, बाबू ना बुलाई मैं, मेरा जी कर गया था मिलण नै। के मिलापा धरया है? घर बसा ले ढंग से तरियां, किमे कोनी धरया रोज आण जाण में। बेटी, इस बात नै ना बोलै, इस घर में इसका भी हिस्सा सै। अच्छा, तन्नै इस घर में रोटी कोनी खाणी? मन्नै लाग्या अनाज खारा लागण लग गया, इसका गेल्या झोला ठुआ दियो के? भाभी, किसी बात करण लाग रही हो? और बाबू किन्नै जागा? तू तो रहण ही दे, चुप रह्या कर। तीसरा महीना का काम हो गया, ले अर झोला ठा के आ जा। मेरी उसतै लड़ाई मतना करो, मैं तो चली जाऊंगी। तू लेण के आई थी तू? बुलाई थी, फोन करया था मन्नै? के तेरे भाई का घर कोनी बसण दे तू, चाहवे नी उजड़ जे। मैं क्यों चाहूँ थी उजड़ जा? मैं तो नू चाहूँ हूँ दोनों भाई राजी खुशी बसो। और बाहण बेटी लेण ना आया करै। लेण कोनी आया तू? 10 सूट तो पिछला गेड़ा दिए थे, 20 सूट पिछला गेड़ा दिए थे, भरदा ए कोनी तेरा तो। इन सूटां का चक्कर में तो तू आवा तीसरे दिन। ए बेटी चंपा, क्यों इतने कड़वे बोल बोलण लाग रही है? छोरी तो आया ए करै घरां। अच्छा, उरे राख लेंदा, क्यों ब्याही तन्नै? आए बेटी, बाहण बेटी किसकी घरां बैठी है बता, तू भी तो किसे की बेटी होगी। तो मैं तीसरे दिन कोनी जांदी, पूरा एक साल हो गया घरां जाया नै। आए बेटी, फिर तेरे तै के हम नाटां हां, तू भी चली जाया कर। हाँ हाँ, तू तो चाहवे नी मैं बैग ठा के चली जाऊं, खुला रास्ता हो जा थारा बाबू बेटियां का। तेरे कोई गलतफहमी हो रही है भाभी। सुण ले, मेरै गलतफहमी कोनी हो रही, गलतफहमी हो रही है तेरै। जिन पैरां आई है नी, उन्हें पैरां उल्टी हो जा। इस घर में तेरी कोई जगह कोनी। साल 6 महीना में आया करै छोरी, अच्छी लागै। तेरा तो तीसरा दिन का काम हो गया, खप्पर भरणी। ना आऊंगी मैं, कम तै कम गाम में तो तमाशा ना दिखाओ। राजी सलाह कह दे के म्हारे घर नै ना आया कर तू। माता जी, म्हारे घरां ना आया कर। राजी सलाह कह दिया, इब जल्दी बण, पीठ दिखा दे। बेटी प्रियंका। हाँ। तेरा भाई नै आ लेण दे, कित जाओगी तू? कोई बात कोनी। घणा स्याणा ना बणा बाबू, जी करदा तो तेरा भी झोला तैयार कर दियो। इन आली रोटी मीठी लागेगी तन्नै, चले जा उड़ै। बेरा नी किसा दिमाग हो रे बुढ़ापा में जाके, न्यू कोनी दो टिकड़े मिला खा ले राम तै। खुद नै तो बसणा कोनी, म्हानै और उजाड़ना हो रे। करे जाओ इनका धंधा। भाभी, बेरा नी किन्नै जा रही है। भाभी, राम राम। आगी के तू? जदे मैं न्यू सोची थी, आज सवेरा कागला क्यूकर लाग रहा कां कां करण नै। के बात, यो ए घर पाया के तन्नै, वो ना पाया? आए भाभी, के जुल्म हो गया इसा? यो घर भी मेरा ए सै और वो घर भी मेरा है। वाए तो समझाऊं तन्नै, वो तेरा बाप उड़ै गड्डा है, उड़ै चली जांदी। भाभी, यो घर भी तो मेरे बड्डे भाई का होगा। अर माँ बाबू किसके जिंदा रहे हैं, सारी उम्र तै ना रहवैं मैं। आणा तो भाई भाभी आए धोरै होगा बाद में। तो भाई भाभी तो वे भी सैं, उड़ै क्यों ना गड्डी तू? तू सीधी झोला ठा कै आड़ै आगी। और फिर तेरा तो जीजी रोज का काम है। के बात, यो काम रह गया के मन्नै, और काम कोनी? एक साल में तो मैं आऊं सूं, रोज तो मैं आती भी कोन्या। रोज आऊं तो किते थम अड्डा भी ना पकड़न द्यो इन हालां तो। तू और साल में, साल में तो के बेरा 90 चक्कर काटै है तू, ठीक सै? आई है उरै साल में। भाभी, 2 मिनट राजी बोल लेगी ना, उसे में शांति है मेरै। किमे लेण देण ना आती मैं, जो इतने गरम हो रहे हो थाम। तन्नै तो हजार हजार के सूट चाहिए हैं। बेबे, मेरा ब्योंत कोनी इतना। आवेगी जब्बे न्यू कहेगी, "भाभी, मैं तो यो लेऊंगी, यो लेऊंगी।" इब कल ले लेना ठींगा, मैं ना दूं इब कुछ भी। और जिस पारा आई है ना, उस पारा उल्टी हो ले, ठीक सै? ना तो मेरा दिमाग फिर जाएगा, फिर धक्के देकर काढनी पड़ेगी। भाभी, मैं किते ना थारे धन दौलत की भूखी, मन्नै तो ये गाम के रूख दिख जाओ, वो बहुत सै। वो कहा करै ना, बेटी का पीहर हो है और उसका लासा सैला छुट्या ना करै। गाम का रूह देखना है ना, तो अड्डे पै तै उल्टी चली जांदी। आड़ै के तेरे बाबू नै आम का पेड़ ला रख्या है, जो खाण ताईं आई है तू। भाभी, जिस घर में थारे बरगी कंचनी औरत आ जा ना, उस घर की बाण बेटी अड्डे पै तै उल्टी जांगी। अच्छा, तो उल्टी जाएगी ना, तो धक्के खा के जाएगी तो। निकल जा आड़ै तै हरामखोर, सत्यानाशन, दोबारा कदी शक्ल ना दिखाइए अपनी। चल, के देखे मेरे मुंह कानी? बेकार सी, डिग जा उड़ै तै। मैं तेरै लात घूंसे इसे मारूंगी, देख लिए। खत्म होया खानदान की, आ ना जाइए दोबारा। के मुंह कर लखावै है? आज माँ होती तो ये दिन ना देखने पड़ते। माँ बिना बेटी का कुछ ना है मायके में। सही कही किसी ने, भाई भाभी किसे के ना होते। जब खुद पे आवेगी ना, जब बेरा पाटेगा इन्नै, अक एक बाण का दुख के होवै है। रै के करण लाग री सै बाबू? आ जा बेटा। You new किस तरह खाण लाग री रोटी? रै कड़ै मरगी तू? अरे के हो गया बेटा? न्यू रोटी। क्यों, क्या हो गया? इतना टांडण लाग रहा बेमतलब ए? अरे टांडण लाग रहा, रांड, किमे रोटी के ऊपर धर रखा ना, किमे भांडे फूट गए इस ढूंढ के। घणी बकवास करण की जरूरत कोनी। ओ बेटा। पाणी सिर के ऊपर तै जा लिया, मन्नै कोनी रहणा इस घर में। अरे रुक जा। कित जागी तू? अरे। जाऊंगी अपणे घरां, और कित जाऊंगी मैं? ओ बेटा, रहण दे। बहू तो घेर में जा रही थी, मन्नै भूख लाग रही थी, आप लेके खा ली मन्नै। आपका बाप तो पूछता कोनी, मेरे सिर पर चढ़ेगा। सिर पर चढ़ण आली घणी टैं टैं ना करै, ठीक सै? दो टाइम रोटी खाओ बुड्ढा, हुए तेरे पे दे ही नहीं जांदी। घणी बकवास करण की जरूरत कोनी, अब मेरै हाथ दोबारा नहीं लगा देगा। क्यों बेटा, मेरी वजह तै रोला करण लाग रहे हो? मन्नै आपे खा ली थी, बहू तो सुथरी रोटी देवै है मेरे तै। बता। सुण ले इबे, दे जवाब है, इसे तै ढूंढ बसा लिए, मन्नै कोनी रहणा इसा घर में नरक में। घणी टैं टैं करण की तो जरूरत कोनी है, अपणा काम तै काम रख लिया कर। क्यों, के गलत कह दिया मन्नै? सही ए कही होगी। चुप हो जा बेटी, कोई ना, मैं समझाऊं। तू रहण दे बुढ़ांगड़े, तन्नै तो नाश कर रखे है, चुप रह्या कर। ये बोलण का तरीका है, हैं? रहण दे बेटा। बस, यो काम है इस घर में, शांति ना पड़न दिए। यो बुड्ढा मरेगा जदे काम चलेगा। तू कोनी मरदी, तेरी कट जा रहण दे, सारे ढके जांगे फिर। मैं क्यों मरूं? भाज के आ रही हूँ इस घर में, इसलिए बात करे। परै नै ले। परै नै ले, घणी बकवास नहीं करते। रहण दे बेटा, मेरी वजह तै बहू गेल्यां रोला ना करे, घर बसा ले बेटा अपणा। तो बाबू रोटी सुथरी ढाल खा लिया कर अपणा। कोई ना बेटा। ठीक सै नी, सुथरी तरियां। तेरी धोक मारांगे। ए बहू, जा भीतर। इतना धोक है। बोले रू सिर के दे। तेरे लक्षण कोनी आच्छी ढाल जाणू तन्नै, आ डट जा तारे लोचनी तू। जबान ना काटे, ठीक सै नी? बैठ जा बाबू। बैठ जा बाबू, देख्या नी बाबू इसा। खामखा ही रोला कर दिया, बहू नाराज कर दी बेटा तन्नै। बाबू रोला, यो तो मैं आ गया, जब बाहर तै कोई और आ जांदा टाबर में तो अपने देख के के कहंदा हो? कोई ना बेटा, आगे ध्यान राखूंगा। वो तो बहू काम लाग रही थी, अर मन्नै न्यू सोच्या, मैं बहू काम तै क्यों उठाई, मैं रसोई में जाके आपे रोटी ले आया। ये पाणी का के करेगा? चाय बनवा, चाय की घूंट बना दे गद्दनी। किमें ना बनाती मैं तो। कोई ना बेटा, मेरे गैस बनावे या भी, अर लासी भी नुकसान करे है, बदहजमी बनावे है। ठीक। मैं तो सूखी खाऊं था। जेर ले आजू थोड़ा सा। के बोली रा? बता ले बोल, मेरी वजह तै और घर पर रोला होण लाग रहा है। हे परम पिता परमात्मा, बस ठा ले तो मन्नै, क्यों मेरी बिरान माटी करवाण लाग रहा सै? हे प्रभु, तेरी भी माया अपरंपार है भाई। ले बेटी भूरो। ओ बुढंगड़े, शर्म कोनी आंदी के तन्नै? क्यों ठोकण लाग रहा है ना? ये तो पहले ठोके पड़े हैं। ए बेटी, काटड़ी आगे कोन है, इस आगे गेरू था मैं तो। तन्नै कितनी बार कह दिया, तू मेरे तै बगैर पूछे हाथ मत लगाया कर इनकै, नहीं तेरे सिर में मारूंगी यो। जमा कती नशा में धुम्मा कर रखे तन्नै, के है यो? आए बेटी, काम में तो करण लाग रहा हूँ मैं। यो काम सै तेरा ना, तू कहंदे इज्जत कोन करदा तू, हैं? इन डांगरां नै कम तो पाणी कोन प्यांदा तू? ईब ये पेटा भरे पड़े इनका, जा तै खुआण लाग रहा तू। ए बेटी, ले जाऊंगा जोहड़ पे भी, जाडा है थोड़ा, 1 बजे ही ले जाऊंगा, घाम सा होया पाछे। कित्ते कोन ले जांदा तू? बहाना टोहे जागा, लुकदा हांडे जा सारे दिन। तन्नै बेरा जब पाटेगा, जब खाण ताई टुकड़ा ना भी नसीब होगा तन्नै। बहुत दिन हो गए। आए बेटी, जिसा मेरे पे बड़न लाग रहा, मैं करण लाग रहा, और के बुढ़ापे में धामण वाले में छोड़ोगे? के करे है तू? किमे कोनी करदा। बोल बोल आ तेरे मुंह में बस। और जी तो इसा करे तेरे बुड्ढे तेरे आड़े मारूं पका के नै। कति में दर्द रहे है, फिर भी मैं काम लाग्या रहूं सूं। डक्कस डक रही है मेरी। ओहो, कित नै मरदा तू, कित नै तेरी घेटी में गुट्ठा दिया किसे नै। मर जा तो पैंडा ही छूट जा, उसकी छाती कोनी भूनता तू, अड़ै आके नै मेरी छाती भूंदे है। ए बहू, इस परमात्मा तै डर, तेरे भी दो औलाद सै, पछतावेगी एक दिन। मैं तो इब्बे पछताण लाग रही हूँ, और इससे ज्यादा के पछताओगे? नशा में धुम्मा तो कर रखे म्हारे, इब आड़े लाग्या रहोगा के? देख्या नी इसा, देख कति ठोक के भर राखे रे, पेटा भरया है इनका, फिर भी ठोकण लाग रहा धक्के तै। तो जमा या तो होगी, इंतकाल भी था भाई, सारे कागज बैठ गए। के करण लाग रहा है? अरे एक बात बता, अलमारी में तो उदन तो साबत कागज धरे थे, सारे पाट गए। पाट तो गए ही हैं, संभाल तो राखदे कोनी। एक कूण पकड़ के खींच लिया होगा, पाट गया चट देणी। इब इनके और रुपये लगाइए। एक बात कहूँ के, या बाबू वाली जमीन है नी, नाम तरवा ले तेरे। तड़कै नै छोरी कै नाम चढ़ गई नी, तो नाश हो जाएगा घर का, तरवाए जाइयो फिर। आजकल तू घणी स्याणी नी बन गई है, अपने आप उतर जाएगी जमीन, ठीक सै। मेरी बात सुन, मेरी माँ का फोन आया था, जो मेरे नाना की जमीन थी नी, मरे पाछे सारी छोरियां कै नाम चढ़ गई। अर इब वा नाम तुरवा के आणी पड़ेगी, न्यू रुपये लागेंगे, मान जा मेरी बात। तेरा नाना में अर मेरा बाबू में दिन रात का फर्क सै। तेरा नाना तो बूढ़ा हो रहा था अर मेरा बाबू पड़्या इब्बे जवान। देख, तन्नै कोई बात कहो, उल्टी लागे। भाग अर होएगा कुछ ना मेरा बठै, के बेरा कद फूंक लिकड़ जाए, अर बाद में जमीन नाम होणी है, फिर हांडे जाइए वकील करदा अर नाम तुरवांदा अर। फिर एक के छोरी होगी, के लंगार फिर हमारे। इसी वा छोरी है लालचण, रुपये चाहिए उसनै, तड़कै नाम नहीं कराओगी, फिर कड़ै बड़ेगा तू? लालच नै के लेगी रे वा ठा के नै? मेरी माँ के मरे पाछै वा तो इस घर में कोनी आंदी। सही बात कह, कितना ही दे दियो, वो ही कम है उननै। आंदी कोनी, तीसरे दिन तो आई रहवे, सारे संदूक के मेरे पूर लेगी, और के मन्नै ठा के ले जाएगी, लुटेगी के इस घर नै? किम्मे कोन लुटती, फालतू बात थमाण की जरूरत कोनी है। उसका बस चले नी तो कड़ी भी तार के ले जाए। वा तो थोड़ी तन्नै तेरे सामने नी शरीफ बणे, बोल के कोनी कहंदी, मेरे आगे भोंकै सारी बात। के बताऊं, तन्नै तो इतबार तो कोनी मेरे ऊपर। मन्नै सारा एतबार सै, घणी अच्छी ढाल जाणू तन्नै। अच्छा, कितनी की जाण है? जिस दिन मन्नै जाण जाएगा नी, इस घर में कबाड़े कोनी होवेगे। ईब के कबाड़े हो हैं? होण लाग रे, जो सी बात कहूँ वा तेरे समझ में आंदी कोनी। आडा चालैगा, बता मैं तेरे खातर करदी होगी सारा काम, के बिगान्यां खातर करूँ हूँ? वो अलमारी में रपिये ल्याके धरे थे ना भैंस के, वो रपिये काढ के दे दे मन्नै। करण वाला काम सै यू। उन पीसां का के करेगा इब तू, बता तो दे। जे राम तै पूछै तो तन्नै तरीके तै द्यूं बताए, अर जे न्यू ऊंची कानां बोलेगी तो फेर तेरै पल्लै कोनी पड़ै। अच्छा, मैं तो राम तै ही बोलण लाग रही हूँ, इब बोलना भी बंद कर दूं के? न्यू करया कर, उठदे मेरे मुंह पर चेपी ला दिया कर, चुपचाप काम लागी रहूंगी। इस घर की नौकरानी हूँ, बहू तो हूँ ही कोनी। डट जा, डट जा। अपणा जो गोल तळै खेत सै नहीं हो, जीटी रोड नीचे, इसमें 3 कनाल जमीन बाणिए के नाम सै, उसकी गिरदावरी अपणे नाम चढ़ रही है, तो उसका नाम तै वो एप्लीकेशन सी लगा देंगे, वो मतलब दरखास्त है कोर्ट में, तो उस तारीख तुरीख पै अगले नै बुला लेंगे। 60% में तो आपां अर 40 में अगला है, ये किमे पीसे भर के ना वा जमीन अपणे नाम चढ़ जाएगी, नहीं तो या आगे लंबी चलेगी फिर। न्यू हो जाया करै नाम? और के, अगले नै बुलावेंगे तारीख पे। अर वो कर देगा नाम? यार पीसे ले लेगा वो, करे तो काहे। ठीक है, तेरै समझ में आण जिस तरियां कर लिए, रपिये तो दे दूंगी, फेर खामखां वेस्ट नहीं जाणे चाहिए। कित्ते कोनी जांदे, इसकी चाबी लिया के दे नहीं। ल्याऊं तो, कन्यू गेला राखे जाऊं मैं चाबियां नै, अलमारी में धरी है परली में। बाबू, बाबू। हाँ बेटा प्रदीप, आ जा। बैठे ये भाई। हाँ बेटा। न्यू बता, तन्नै रुपये की जरूरत पड़ गई? कौन से रुपये बेटा? तन्नै किसे पै तै लिए होंगे ब्याज नै। अक अगला न्यू झूठ बोलण लाग रह्या सै। सारी बता दी उसनै मेरे तक। बेटा, वो तो बेबे प्रियंका का फोन आ गया था और उसनै करड़ी आंट लाग रही थी। बोले, बाबू, कती तै जाब्ता होंदा हो तो दे दे, 1.5 लाख की जरूरत सै। तो मन्नै फिर उस पर, मखा हमारा ठेका होगा जब दे दूंगा, ब्याज पे ल्याके दे दिए उस पर। ए, घणा बढ़िया काम करया फिर, म्हारे ती बता देंदा तू। तन्नै म्हारे ती बताए को राखी, तड़कै चाहे तू मरै, सांसां का माणसां का आजकल इसा भरोसा है, तड़कै अगला डेढ़ के तीन लिखी पावैगा, देणे पड़ेंगे ना। बेटा, बता तो देंदा मैं, पर बहुत डर लागै मन्नै, फिर वा छो में आवै। बहू कितने नै गोली मार दी ना बाबू तेरै, खामखा की रामायण बनाओ तो तेरी मर्जी है। इस तरह की बात बता दिया करै हैं। क्यों ऊंचे ऊंचे बोलण लाग रहे हो, हैं? और गाल में न्यू बैठे हो, क्या बात होगी? अरे ऊंचे बोलण वाले काम कर रखे, बता, बुढ़ापा बार दिमाग सटक गया इसका तो। के कर दिया इब? मन्नै भी बताओगा किमे? अनिल होर कान्या तै 1.5 लाख रुपये ब्याज नै दे रखे प्रियंका तै। 1.5 लाख रुपये? तो और के? मैं न्यू कहूँ, सारा घर का नाश करके छोड़ेगा यो। इब्बे तो ओड़ तै बेरा पट्या, बेरा नी कितने फर्रे आओगे। बेबे, मैं अपनी जमीन ठेके पे दे दूंगा, अपना किला उतर जाएंगे उसके। हाँ बाबू, इब न्यारे न्यारे ढोल खिंडाओगे के ताऊ? ये घर के दो बारणे हो रे, इनमें तसल्ली कोन बैठी है, तीसरा बारणा भी लाओगा इबे। तन्नै तेरे छोरा कानी देखना चाहिए, उस छोरी का के है, क्यां खातर दिए तन्नै रुपये? बेटी, तन्नै बेरा ए सै, प्रियंका आला बटेऊ सारी हाण बीमार तो रहे जावै सै, उननै बीमारी में लिए होंगे और उन पर दाब दे रहा था, पीसे दे दो। तो प्रियंका का मेरे धोरै फोन आ गया अर मन्नै ठा के ब्याज पे ल्या के दे दिए। इब थाम देख लो बेटी, मारोगे कि छोड़ोगे? कोई फांसी कोन तोड़ता। या तू के मरेगा? मार के तो हमनै छोड़ेगा। के बेरा कितना कर्जा सिर धर के जाओगा, पाड़े जावांगे हम तो। मैं न्यू कहूँ, अच्छी बात कोनी। छोरी ब्याह दी, थ्या दी, अगले घर चली गई, वो उनका काम है, मरो खपो, टोटा आओ नफा आओ, वो उनका घर में होना चाहिए। तू क्यों सिरदर्दी ले रहा है बेमतलब की? तन्नै तो तेरे बहू बेटा खातर सोचना चाहिए। होगी बेटा गलती, आगे ना करूं। मैं न्यू कहूं, इसनै न्यू और पूछ ले, काहे को ब्याज नै ठा रखे है। तड़कै जाके तहसील में, अर सवा किल्ला नाम करवा दे, टंटा मेट दे यो। तड़कै तू जा मर, हमारे लोगां खातर तेरा कर्जा पाड़ना पड़ेगा, अर नहीं तो गदड़ दे नहीं कह देंगे, म्हारे तै किमे नाम में कोनी। भाई बेटा देख, बुरा मान चाहे भला मान, वो किला ना करवाऊं नाम, मैं रखूंगा उसनै। ले, छाती पर धर के मरेगा, ना मानना मेरी, भुगत ले इब। बेटा मेरे एक छोरी सै, हैं, जब थम दिया पाछै ना बुलाओगे उसनै, इब न्यू देख, एक साल हो गया मेरी बेटी ना आया। थारे लखण कोनी इज्जत करवाण आले। मैं न्यू कहूँ, इस छोरी नै घणी सिर पर ना चढ़ा बाबू, म्हारे तै कितनी बड्डी सै, इसके बराबर के तो बालक हो रहे हैं, वो कमांदे धमांदे कोनी के किमे, उरे तै खर्चा जागा यो। कोई बात ना बेटा, मेरी पहली आखिरी गलती थी, आगे मैं जो काम भी करूंगा ना, मेरे बेटे तै पूछ के करूंगा। करी जाओ गलतियां की माफी साफी, 1.5 लाख का तो बनना है क्या ना? वा रुपये दे कोनी, अर वो भाई साहब ने पकड़ लिए बे, आधे रुपये उस पर ले। नू ना सोचे अक यो एक जमींदार सै, दी तीन रड़े राखूं मैं साला ने। वो तो भी नाल धन फोड़ै है, नरे मोटे रुपये, उसका तो किमे फर्क कोनी पड़ै। अर नहीं, एक काम कर ले तू, उसे एक बार ना जाके बैठ जे, कम तै कम जो रुपये लिया देई करेगा तो भुगतण तैयार हो जाएगा तड़के। मैं तो तन्ने नू ल्याया कि माँ बाप का मैं सहारा बन जाऊं। हांड्या करदा कूणा बड़ बड़ के रोंदा, तेरी माँ मरगी, तेरी माँ मरगी। वा माँ तो मरगी, उसकी जगह तू मर जांदा, ठीक रहंदा। वो बुड्ढी घर का काम तो फूक लेंदी, तू तो यू भी करण का कोनी। ठीक। मुंडाण ला रहा बता, 5-4 हजार की बात होता नहीं भुगत ले, 1.5-1.5 लाख छोटी रकम है। 7 महीने हो गए, उसका ब्याज का हिसाब कर, 1.5 लाख का जी बेरा पाटा का तने, और वो छोरी ने भी। बस बेटा, गलती होगी, इतने कड़वे बोल ना बोले। तू आगे जाण की जरूरत कोनी किसे का है। आण दे उस छोरी ने, मैं बताऊंगा उसने। ठीक है भाई। हे परमात्मा, इसी औलाद देण तै तो बढ़िया बेऔलादा ही ठीक था। सुना है के? सुना है मन्ने तो। इन्हें कढवा क्यों न ले? अर घरां लगी बैठी रहे, खुद भी काढ सके है। इन्हें तो छोड़, के 2-2 हजार रुपया का सौदा का पीछे लाग रहा है तू? 2-2 हजार का सौदा? और नू बेरा है, इसका पाछा मेहनत कितनी लागे है, खर्चा कितना लागे है। ये 2-2 हजार जुड़ेंगे ना, जदे घर चालेगा। 2-2 हजार कई साल तई जोड़ेगा ना, जब तेरा बाबू की एक कलम पाटेगी। के बोलण लाग रही है? बाबू किसके बही खाते चलावा है? वो टींगरी ने 1.5 लाख रुपये ठा के दे रखे तेरे बाबू ने। फिर दे ही जागा, चाहे 1 करोड़ दे जो, अपन के मतलब उसतै है। हाँ, जब बात तेरे पै आओगी ना, आपे बेरा पाट जाएगा, सारा गाम थू थू हो रही है। मेरे पे क्यों आओगी बात है? बात तो आवेगी। मेरे तै पूछ के दिए हैं के? आवेगी, उल्टी लाग रही बोलण। पूछ के तो किसे तै कोनी दे रखे। फिर रोला के है, मन्ने नू बता दे। रोला ये है, कर्जा सिर कर रख्या है, ये क्यूकर उतरेगा यो? जड़ा रह है ना, कै तो वो धणी तारो, और कै फिर जिसने लिए हैं वो तारो, और कै फिर जिसने दिए हैं वो देगा जद उतरेंगे। ओहो, मैं कौन है? बड़ा स्याणा बने है, औलाद तो थमे हो, उसने तो ठा के दे दिए, भुगतना तो थमने पड़ेगा, वो कित्ते देगा? औलाद है ना, तो इसका मतलब यो कोनी अक उसके नाजायज कर्जे उतारी जावांगे। अगर तन्ने घर में शांति चाहिए ना, तो बाहर जाके नहीं रुपये नहीं ओट लेगा तू। बावला कुत्ता ने कोनी पाड़ रख्या मैं, जो कर्जा ओटूंगा बेमतलब में। जब वे कर्जा वाले तेरे बाप की बांह पकड़ के लेके जाएंगे ना, जब तेरे भीतर में आग लगेगी और तू गद्दे सी हाँ भर लेगा, नू कहेगा, "ना लेके जाओ, हम देवांगे मेरे बाबू का कर्जा।" मैं कोनी कहूँ या बात है, मेरी ओर तै किम्मे करियो, आज रुपये दे देंगे, वो तड़का फिर ठाकी के बेरा किसके हलक में तारेगा। इसका मतलब तो यो रह गया, हामी कर्जा तारण पर रह गए। कर्जा तारण खातर ही जाम राखे हो तम, बेरा पाट जाएगा। अरे तू घणी स्याणी मत बना, तेरे ती कोई किमे कहो ना, जद मन्ने बता दिए। अगर मन्ने कोई आके टोकेगा, जवाब देना मेरा काम सै, कर ले जा तेरा काम। ठीक सै, देंदे रहिए फिर जवाब। अरे पल्ली ल्याके दे के। ठीक सै। अरे थोड़ा जोटा मारना पड़ेगा इनमें। श्री आप तो सोचा ही कोनी, करण लाग रही नुकसान है। ए ठेकेदारनी, मेरी बात सुन। हाँ, के सै, के सुनूं तेरी बात? मैं न्यू कहूँ, उस बुड्ढा ने नी, थारा सीर रला लियो, हम तो छिक लिए उससे। मैं क्या खातर रला लूं? मेरे के वो किल्ले नाम करवाओगा? थारा ही करवावेगा, थारी ए घणी मेर भरे है, हम तो दुश्मन दिखां उसने। पहले तू नू बता, तू इस घर में बड़ी किस तै पूछ के है? और उस दिन मैं तो नाटी थी ना, मेरा घरां पैर ना धर दिए। बेशरम, शर्म तो कोनी तेरे थोड़ी बहुत? और मन्ने बेरा है तू क्या खातर भाजी आई है अड़ै। बुड्ढा किल्ले नाम करवा देंदा ना, तू म्हारी टाट भी कोनी मारदी। अरे उसने ठा लिया कर्जा, हैं? जा चाहिए तू टमक टमक करदी अड़ै। अच्छा, फेर तो हम किमे लागदे कोनी, बराबर की है। कर्जा पाड़ोगे तो दोनों पाड़ोगे, नी एक भी ना पाड़े। जांदे काढ दूंगी घर तै उसती। हम तो जमा भी कोनी पाड़ां, म्हारी पाड़े जुत्ती। ठीक है ना? के बात है, बराबर हक कोनी मिले थे, बराबर जमीन कोनी मिल रही? जमीन तो तन्ने घणी मिल रही है, हमने तो किमे कोनी, नाम दिखाऊ है हमने तो। हाँ, हाँ, बोलेगी, तन्ने बेरा पट गया भी कर्जा हो गया सिर ने। ये तू मेरे घर तै लिकड़ेगी कि धक्के खा के जाएगी? तो रहने दे। कोनी पाड़ां कर्जा कुर्जा, तू ए पाड़ेगी। देख ले। उसकी तनख्वाह। देखांगे कौन कर्जा पाड़ेगा, मैं क्यों पाड़ूं? इसी तिसी करी है मन्ने। तो मन्ने इसी तिसी करी है। ठीक है, तो मैं तो बताण आई थी, कदे माँ तड़के ने के बेरा के बात कह दे। ना, हमने कोनी जरूरत है बताने की। हाँ, जरूरत क्यों दी? तम तो पहले पल्ला झाड़ के न्यारे बैठे हो, थारा किमे लेना देना ही कोनी। क्यों टिक्कड़ फात के देने पड़े? तन्ने तो जोर पड़े है। जो टेंडर तो मेरे सिर पर पड़ गया सारा। ठीक सै, आपे भुगत ले फेर, जद तू लाग रही थी, "बाबू, बाबू, बाबू, बाबू।" तो चाल नी। भुगत ले फेर इबे। मार देखी नी, मेरा के है, जांदे इबे काढूं घर तै, देखिए। जा काढ दे फिर, मन्ने के एहसान दिखावे है? जाणै किल्ले नाम करवाओगी मेरे, आइए उरा चौधरण बन के ने। बेरा कोन मन्ने तेरे डोल का। आई है, कर्जा सिर, कर्जा सिर हो गया जब आई है ना। बाबू। आ गई बेटी तू? आ गई बाबू। Our new क्यों रोण लाग रहे सो? थारी बेटी मरी ना सै इबे। के करूं बेटी, मेरी तो सरग ते माटी कर राखी बाळकां नै। मन्ने बेरा सै बाबू, अर यो सारा खेल रपियां का सै, उनके रपिये भी द्यांगे। अर किन्ने हैं वे? भीतरे होंगे बेटी। ठीक सै, थम भीतर चालो अर उनके रपिये देके ना, थमने उनके धोरे ना छोड़ूं, अपने गेल लेके जाऊंगी। मन्ने ना बेरा था इतनी बिरान माटी कर देंगे। अर आंट में रपिये ले लिया कर, पर ये इन बरगे गिरे होड़े इंसान नहीं देखे जिंदगी में। उठो आप। बेटी, तेरे गेला जांदा के मैं सुथरा लागूंगा? क्यां तै बाबू, एक बेटा ए राख सकै के, बेटी का भी तो किमे हक होता होगा। अर चलो थम भीतर ने, पहला उन तै बात करांगे। भाभी। अच्छा, इस हितैषी ने भी घरां ल्याया के? के बात? बोलण का थोड़ा भी सहूर ना है के? तू सहूर सिखावेगी? मैं तो बाट न्यू देखूं थी, कड़ै मर रह्या था सवेरे का। मरण ने इस घर में रहण दो तो रहवै, बारणे बैठा रोवै था। और के करे, थारे बरगी आ जा जब ढूंढ में। म्हारे बरगी घर में आएड़ी तो ठीक है, तेरे बरगी का के करे? 1.5-1.5 लाख रुपये खागी तू, बेशरम है। ओहो, शर्म आली रुक जा, बेरा सै जिसी थारे शर्म सै। इस घर में जद पैर टेक्या था ना, उसे दिन नाश हो लिया था इस ढूंढ का तो। अर तू के रुपयां की बात करे है? ले पकड़ तेरे रपिये, अर जदन थामने जरूरत हो ना, मेरी चौखट पै आ जियो, खाली ना जाण दूं। यो के मतलब है? बेच के दूं। ना, यो के मतलब है? आराम तै भी पकड़ा सके थी रुपये। थारी औकात है ना, उसे ढाल ए रुपये मिले हैं। घणी स्याणी ना बणे, टाइम पर मिल गए होंगे तन्ने रुपये। ओ बाबू। हाँ, तो डबल करके दिए हैं। अच्छा, इतनी बड़ी होगी तू इतने दिनां में? मेरी भी सुन ले। के बात है, किमे दे के भूल रही है के मन्ने? मेरे घरां जा जा के कलेश तारण लाग रही। कर्जा तू उठावे है, भुगतां हम। के बात है? ए बहू, इब तो दे दिए मेरी बेटी ने थारा एक एक रुपया। तो दे दिए तो मेरे घर ने क्यों छड़न तारण लाग रही है या? जा, नहीं कोनी आंदी मैं थारे घरां इबे। आगी उरे। भी ना जाइए, तेरे पैरां ने काट दूंगी, देख ले। ठीक सै, घणी ना बोले। हाँ, जड़ा रही है ना या देण ताई, ये भुगत लिए। देख ले, न्यू मुंह पर मार के जावां रपिये। यो के शान है बे? शान तो थाम दिखा रहे थे भाई। अरे, ये रुपये ले लिए थे तो खा के तो ना मरी थी, जो बाप की ये हालत कर दी। तू तो शर्मा ले कम तै कम, ये तो दूसरे घर की सै। एक बात बताऊं धरती, न्यू कहा करे गृहस्थ जीवन में जितने भी सदस्य रहंदे हो ना, और उस परिवार का भी फर्ज बणा है कि अपणे सदस्य का ध्यान रखे, और उन सदस्य का भी फर्ज बणा है कि जो वो किमे बाहर तै लेणा देणा करे तो वो सारां ती बतावे। बापू ने या बात म्हारे ती बताया को राखी थी, रकम छोटी कोनी थी बेबे या। तो इतना भी यकीन ना था थारा, थारी बाहण टाइम पर रुपये दे भी देगी, ले आंट में ले लिए तो कोई बात कोनी। तू म्हारे ती बतांदी, फिर लको क्यों करो हो? तो मन्ने के बेरा था? तन्ने बेरा सारा था। है। इन इंसानां की कदर कोन्या। ठीक है, तो पैसे पैसे तै मतलब है। ओहो, देख्या नी बाबू, मन्ने तो कदे 5 रुपये कोन देवा तू। ए बेटी, बुढ़ापा समा आवेगा, और जो थमने मेरे टोक तै ऊपर कर राखे है ना, एक दिन थारे भी न्यूए होंगे। हम तेरे बरगे कोनी, हम जे किसे का गलत करां ही नहीं गे, तो यो ऊपरला म्हारे गेल गलत क्यों करेगा? बतेरी देर हो ली तेरी सुणती ने। अर भाई सुण ले तू भी, दोनों ये बन्नो खड़ी हैं थारी। बाबू ने मैं अपणे गेल ले जांगी, अर इस देहड़ के लखाण भी ना दूं। बाबू उड़ै के करेगा? बाबू तो अड़ै ठीक ए नहीं है। हाँ, अड़ै घणा ए ठीक सै भाई। अरे यो ठीक में ठीक सै, यो बारणा आगे बैठ बैठ रोवै, थारी शर्म भाज रही है के जमा? दो टुक्कां ने दिहाड़े हो रे इस बुड्ढे की ने, पेंशन आवे, वा थारे हाथ में धरे रहे हो। शर्म कर ल्यो कुछ शर्म। कोई ना, ले जा फिर, किसने बतावे है? हाँ तो ले जांगी। चल बाबू। चार दिन में तू छिक जेगी। मैं ना छिकूं, थारे बरगे संस्कार ना दिए मेरे माँ बाप ने। ओहो। कै एक दिन खवाओगी घरां बैठा के ना, जब ताने मारेंगे ना गली मोहल्ला आले घर के, बेरा पट जाएगा आपे। चुप रह, नहीं कटण दे नी रांद। ये ठा ले ना बुआ। काले सर की आई जब ते छोरा तो लाचार हो गया, माँ बापों ते न्यारा होणा कैसा अत्याचार हो गया। जन्म देणिया दुश्मन हो गए, घरवाली ते